भगवान की जय। हरा हरा महादेव की जय। एगो माए हलक आ 4 गो बेटा हलक। तो एगो के शादी कैले हलक आ 3 गो कुमारे हलक। 3 गो जब कुमारे हलक त एगो के शादी हो लक त बेचारी रोज शिव चर्चा में जाए अब पूजा पाठ करके अब चल आवे भजन गा के कहानी वहानी कह के गीत उत गा के रोज आ जा। तब पुतोहिया है ना तो कुछ माने कि सेवा हुआ न कर हले, न कपड़ा खींच दे हले, न खाए ला दे हले, बेचारी अपने से काट के खा हलक। और वैसे ही तो बेचारे महादेव के ध्यान लगैले हलक। और एगो बेटवा छोटका है जे बाहर पढ़ हले, माने बाहर पढ़ हले। कैसे सबके रहत है कि विदेश में, हाँ अमेरिका हाँ। तो बाहर पढ़ हलक। ता का कलक ना कि 2 गो बेटा है, 2 गो बेटवा कुमार यहाँ है, एगो बेटवा बाहर में। तो ये बेचारे कहलक ना सबके कि आए, सब गेलक चर्चा में, तो इहो फिर भी गेलक। ता कहलक कि आएंगे, आए बहन, दादी के कहलक थी सबके आए दीदी जे हाँ सब चीज हो जावा तब चर्चावा में जे लेट कैसे हो जावा। एगो तो पुतोहिया आले हथुन तो का कहो बहन जे का कर एको ठोप हमरा सेवा न कर, सेवा न करहो, न कुछ खाना वाना बना के दे हवा, जैसे तैसे अपने काट के हम खाइयो आ खा के शिव चर्चा में हम चले। तो लेट ना होते फिर चाही नहाही तबे ना बुआ। तक सब कोई सिखलन कि है जे बेटवा के भैया हवा जे शादी ब्याह कर दा, ताकि ठीक है कही तुम कर देवी तो कहीं तो हमरा करते आओ का। कौन बेटवा के? बड़का के तो होइले है तो मंझिला के आ एगो तो बेचारे कमाई थे वो। हाँ अच्छा बेचारा ता जे कर दहूं ता बेचारी लगन के टाइम लग कहूं बातचीत चलला ता कोई जाना है कि पुतोहिया कैसा निकल जाता है कोई ना जाना हो जी, लेकिन पुतोहिया कैसा निकाल जाते हैं। ये बेचारे मान में वैसे ही कहला कि ठीक है जे फोटो देखा देखी ना हो, फोटो ये पर देख के आ नया नहर में जब देखे अब तो इतना मथवा पर चढ़वा रहा है। अब आ जाए ससुरारिया तो ऐसे ससुरबो के देख के हो जाए कि ना है कि हाँ माथा पाचरा रखवा जो ने जवान से जमानवा उहे आदमिया बदल लगे भाई। जमाना चाहमो तो इंसाने न लेते कि उहे जमाना हम ला दे। जमानवा है उहे जमानमा चाहू तो तू बदल हो सकलू है न तो बिगाड़ हो सकलू है। तो वैसे बेचारे कहला बिगड़ी वाला जमाना है, तो बिगाड़ जो आओ बिगड़े वाला जमाना का। तो का कलन की वैसे ही कहलन कि हाय जे शादी कर देता खूब बढ़िया से परी छुरिच के लगन के टाइम में लक ना तो लायलक। जब लायलक तो कहलक ना कि अथी 2-4 दिन पुतोहिया ढुकलक ना तक अच्छा से खूब दम कि माँ शिव चर्चा में जहा ताकि हाँ ताकि लावन हथा कुक के तेल उल लगा देगा। तो तेल उल लगा दे हला का खून ऐसे करते करते बड़की पुतोहिया कानमा भार देखे हाएंगे तो इतना तिलक दहेज लेके बुढ़िया की सेवा करेला। इतना तिलक दहेज 9 लाख का तो दिल को है बापा, ऐसे कह के जे तिलक दहेज दिल को है तोरा इतना सेवे करेला जे ना करिए जे घर के तो काम करबे ना करत खाली अपन जे हवो जे कर ले तू निहा फीस ले तू खा पी ले तू शिव चर्चा में चल जा। तो बेचारे का कले के ओकर सिखैला पाई हो रह गेला। जब वो रह गेला कोई सही जब वैसे वो रह गेला के निहा फीच के रह जाए चर्चा में चल जाता तब तो सबके एक घर 5 उंगलियां बराबर है। देखो 1 2 3 4 5 ना बराबर है, लेकिन 100% में गुरु बहान देने सुना 100% में 95% ये हाल हो। हाँ हमरा भी हिम्मत है हमारे औरतिया के तो मर्दान में तो हम तो अपने बदमाश ही है। जब औरत के हाथ में रखला मर्दाने के काम है मर्दाना बिगाड़ता है। हाँ तो बिगाड़ा है चाहे सहियो कर मार पीट के करे ना है मर्दाना सोच रहे तो मेहरारू के तो का कलन गुरु बहान वो अपन कहानी अलगे के कही थी। तू का कहलन ना कि
पुतो ही ना करते कह ना कि हाय जे इतना तिलक लेकर तू ना सेवा पानी करी है तो ओकरे सिखैला पर हो तक का करे कि बड़की पुतोहिया कहे के उठी है बुढ़िया के कहे तो ससुया के अपन कि उठी है आगना उगना बहार दे हैं आ मंझली फिर का ऑर्डर देवे लगल बिना खाना बनैले तू शिव चर्चा में ना जइहा। अब बेचारी के अब तो एक कहल जाए ना कि बेटा लाल गेली भतार गमा के आईली कहावत है ना तो वैसे ही बेटा मांगे गेली भतार गमा के आईली। देखो दीदी हमार जाना हथिन कि घर घर के खानी ना तो वैसे ही बेचारी का कला कि वैसे ही करलक तो का करे ना कि कोई से खाना बना के चल जाए फिर सब गुरु बहन कैसे आओ तो इसके फिर तो तू लेटे से आवा अब एक छोड़ दो गो पुतोहिया हो गेलो वही धंधा तो बेचारे उसी दुख से कहे का कही अब जे इहो ढुकैलियो पुतोहिया इहो को पत्थर निकल गेलो अब बारकी के सिखावला कि नहिरे के सिखा लो कोई पता ना हाँ तब रे कहलक ना कि अथी जे आपके कहना संझली के कर दा ना बेटवा कुछ तो नहीं करा जे कर दो करो ताकि ठीक है कर ही दे कर ही में भलाई है हम कर जम तो निभाही जाम गंगे निहालम कर दे तो का कहल कि वैसे ओकरो करे तो ऊ पुतोहिया अयलक तब 10 लाख लेके अयलक ना 10 लाख लेके अयलक ना ता कहे ना कि हाय जे वो दोनों ओकरे तो सिखा लेके आएंगे हमने के तो कम मिले तोर दुल्हवा के तो और ज्यादा तिलक मिल रहे जे तू आओ हाँ तो का ताकि का करे कि पलंगवा पे बैठ के चाय बुढ़िया से बनावे लगले चाय बनावे लगो बेचारी चाय बना के ए ऐसे खूब कहे कि माँ जी चाय लाइए ए माँ जी चाय लाइए तो का कल कि अब सब तीनों के शादी हो फिर वैसे बेचारी जाए लगे तो का कलक ना छोटका बेटवा हलक जे बाहर कमा ले तो ओने से सब चीज नौकरी चाकरी ले के बेटवा आयलक तो का कलक ना बेचारी के तो करेजा इतना ऊंचा हो कि 3 गो से तो हाथ धो ले ली हाथ पसार ले हली लेकिन हम पसारलो में हाथ हमार धोवा गेला अब हम कौची करी अब छोटका पर तो असरा है कैसन हो सब कोई कहला कि का करब गुरु बहान जे एकरो बेचारा के कर दे हूं जे 3 गो कहला अब 3 गो से ना जुड़ेला तो एगो से जुड़ा जेबा त का कहला कि छोटको के कर देला त छोटका हला जे अब नौकरी चाकरी लग जाए तो अलगे जमीन लेना है जी तो वो का कहला कि अलगे जमीन छोटका बेटवा ले लेला आ वो जे घर बढ़िया नौकरी लग तो बनाएला त तीनों पुतोहिया का करे ना कि हमने खाई थी अब बुढ़ियों के रख ले ही शिव चर्चा में काम तो कर है लेकिन शिव चर्चा में चल रहा है धान हमरा बरकत ना होई थे लगा इहे खाई थे हमरा ही ना तो हमार धानमा घटल जाए थे ओकरा ही बढ़ ये कह दे कि बुढ़िया ओकरा ही चल जो हाँ हाँ तो का करे कि वैसे करके और का करे कि छोटकी बेटवा ही भेजा दिलक बेचारे छोटकी बेटवा ही भेजा दिलक तो का करे कि वहाँ तो कहलक ना कि ए छोटकी जे तू रख में वो तीनों तो हमरा भगा दिल जे तू रख में ताकि हम आज रखबे ना ताकि रखा तो वहाँ रहे लगलक तब बेचारी छोटकी पुतो इतना सीधा गौ लक्ष्मी की मत कहा छोटकी जे सेवा करते ओकरा बड़ाई ना होता है जे ना करते ओकरा बड़ाई को चाहिए इतना सेवा पानी कर ले दम बेचारी के तेल गोड़ हाथ में लगावे बिना तेल लगेले सुतबे न करे बिना तेल लगेले छोटकी बेचारी सुतबे न करे इतना माँ जी का यूं ना ये कारो ना माने कि बुढ़िया ससुई ऐसू न कहे माँ जी छोड़ा के कुछ न कहे हाँ हाँ आ इन्हें सब कहे कि अगे बुढ़िया चाय लाओ अगे बुढ़िया बाहर आगे बुढ़िया खाना लाओ हाँ तो गेलक बेचारे के तो गोड़ हाथ में तेल लगे मारेला बुढ़िया के 10 साल तक जी गए 20 साल 50 साल जीते जी 50 साल का 50 साल में तो 150 साल 170 साल हो जाते 170 साल 50 साल के हाइये होते और कहते 50 साल तब जी गलथिन 20 साल खूब सेवा पानी हो आ जे बेचारी का करे कपड़ा लता तो छोटकी पुतिया फीचे आ जब बुढ़िया के कपड़ा फीचे ना तो मार हरा हरा सोना चांदी गिरा हलक आई बे हाँ बुढ़िया कपड़वा में महादेव के कृपा से
गुरु के कृपा से जब खींचे कपड़वा, जब ऐसे गारे ना कपड़वा तो सोना चांदी वैसे धीरे धीरे वो बेचारे जामा करते करते छोटकी बुतहिया इतना गाँव से राजा 5 गाँव मिलके ओकरो से राजा खूब बढ़िया राजा हो गला, माने नाम हो गला गांव में आओ का पूरा जिला जेवार में नाम हो गला कि इतना बड़का आदमी हो गया। भगवाने जेकरा ही प्रवेश कर देथिन गुरु बहान वो तो बड़ा होते ना, होते कि ना, तो बड़ा हो गया खूब बड़ा। तो सब कोई कहे कि देखी ना बुढ़िया के कैसे भगा दिल है, तो कितना गरीब हो गए एखनी, ओकरा ही बढ़ंती बढ़ंती धने लक्ष्मी है, कितना ओकरा ही बढ़ित है। तो सब कोई कहे ना, तो एखनी का करे ना तीनों पुतोहिया अपन अपन बेटिया के भेजे कि जाके बुढ़िया के देख ले आओ, कि लगा शिव चर्चवा में से जाओ तो लगा चोरी करके जाओ खा आओ, जाके वो पुतोहिया के दे आओ, जे चोरा चोरा के खा ले जाओ। तो का करे ना कि जाए और जाके देखे कर बेटवा बेटिया, तो देखा है कि बुढ़िया के तो छोटकी पुतोहिया कपड़ा खींची थे ऐसे ओढ़ के और गारलक तो सोना चाहिए। तो सब कोई गेला के दौड़ दलो के बेटिया कहे कि ए मैया देखी ना दादी के साड़िया फींचा ना हथुन चाची, तो खाली सोना चांदी गिर हो, जे दादी के तू तो भगा दनी, दादी सोना चांदी रख ले हो, इतना शिव चर्चा में चले भक्ति ओकरा में है तब ना उस सत के शिव शिष्या बनल है, जे तू तो भगा देनी है, तो उहे से उतना कोरा ही धन लक्ष्मी आ गए। तो का कलन की सुना ना गुरु बहान कोने ना ध्यान दो, अपने हंसते रहथिन, दिन भर हंसते रहथिन, हसन दीदी हथिन। हंसाऊ ना तो का कलन गुरु बहान, तो छोटकी पुतोहिया हलक ना, तो गेलक ना छोटकी पुतोहिया हलक ना, तो ससुया से कहला के माई जी जे ब्याह शादी होइए गेले है, इतना धन लक्ष्मी घर में है, कथा पूजा करा के घर में तू शिव चर्चा करा दा हमरा ही, जे शिव चर्चा कराबा और सब जितना तोर गुरु बहान हथुन जे सब के बोलाई हा, तो साकर की ठीक है, और जे हमारे गोतिनियों के बड़कियों के बोलाई हा, मंझलियों के संझलियों के बोलाई हा, ताकि ठीक है। तो सब कोई जितना शिष्या बहन सब गुरु बहन सब उनका ही दुआरी पर गेला का चर्चा ढोल बाजा कैसे लगल हवा वैसे लगल है बाजा। तो सब कोई वैसे ही, तो बेचारे मैया सोचे कि पुतोहिया हमार राजा है, ओखने तीनों पुतोहिया गरीब हो, तैयो मैया के जीवन ना मनाए, तो कितनो भगा दूं तैयो माया तो रहबे न कराए कि हमरे बेटवा पुतोहिया न है, खराब है चाहे नीमन है, हमरे बेटवा पुतोहिया है। तो सब कोई गीत नाथ कैसे शिव चर्चा में गवा हो वैसे गीत नाथ गवाए थे, गीत नाथ गवाए थे, तीनों पुतोहिया हलक जे लाइने से बैठल, तो का कहलक ना, तो सब कोई कहला कि बूढ़ी माता जे तुहू गीत गा के सुनाहू ना, जे सब हमने गीत गाली है, जे तुहू गावा अपन घर में शिव चर्चा होई थवा जे गावा। तो का कहे पुतोहिया के सुना के बाड़ा की पुतोहिया पहलावा बाजावा पालंग वे पारा से, पालंग वे पारा से कैसे बोले, पालंग वे पर से बड़के पुतोहिया पहलावा बाजावा है, पहलावा बाजावा है, उठ गए बूढ़िया आय हाय उठ गए बूढ़िया, तो हो आंगना बहाराना, तो उठ गए बूढ़िया, तो हो आंगना बहाराना, उठ गए बूढ़िया, तो हो आंगना, उठ गए बूढ़िया आंगना बहाराना, उठ गए बूढ़िया, तो हो आंगना बहाराना, बाड़ा के पुतोहिया पहलावा बाजावा है, पहलावा बाजावा है, उठ गए बूढ़िया, तो हो आंगना बहाराना, उठ गए बूढ़िया,
बहाराना उठ गे बूढ़िया तू आंगना बहाराना उठ गे बूढ़िया तू। ऐसे बेचारे गैलक ता सब कोई मुँहमा ताके लगले बड़की के और बड़की बेचारे मुँहमा तोप लेलक लाजे लाज न अब सेवे न कैले समाज के बीच में तो लजा गेले घर में माने कि लड़ झगड़ लेबू आ गलती रहतो तो बाहरी लजाए पड़तो ना लजाए पड़तो ना गलती तो रहतो अब खूब बुढ़िया के गाड़ी देबू मारबाबू गलती रहतो ता लजाए पड़तो ना पूरा समाज में लजा गेलक बेचारी लजा गेलक मन में बेचारी बात जात के भर चर्चा वो सोचे लग तब फिर कहलक कि ए बहन एगो तो गीत गा ले ली हो एगो आओ गावी थी हो। हाँ मांझाले पोतोहिया अहू को चलावा हाय उठ गे बूढ़िया उठ गे बूढ़िया तो हो खानावा बनावाना उठ गे बूढ़िया तो हो खाना बनावाना उठ गे बूढ़िया तो पालंगा पर से मंझली पुतोहिया हूँ कामा चलावा अरे उठ गे बूढ़िया आय हाय उठ गे बूढ़िया तो हो खानावा बनावाना उठ गे बूढ़िया तो हो खानावा उठ गे बूढ़िया तो कई बातिया सुन के ई कालक बूढ़ी माता तब मंझली पतो ये जहर नियन मुंह कर लेला ऐसे करके उआ वैसे जहर नियन मुंह कर लेला कि आई गे मैया कैसे गलती हम इतना जार जमान ही बूढ़ी माता के खाना बना के न देहली जे समाज में हमरा शिकायत हो गला जे बड़ा हम पाप कैली है ताकलाथिन के बहान जे दोगो तो सुनाई दिलिए एगो आओ सुनावी थी तो कहा ना पालंग पर से छोटकी पुतोहिया हूँ कामा जमावा है उठ गे बूढ़िया आए है उठ गे बूढ़िया तो हूँ चैया ला के देवाना उठ गे बूढ़िया तो हूँ चैया ला के देवाना उठ गे बूढ़िया तो हूँ चैया उठ गे बूढ़िया तो हूँ पालंग पर से संजली पुतोहिया हुकुम जमावा आए उठ गे बूढ़िया तो हो लाई का खेलावाना उठ गे बूढ़िया तो हो लाई का खेलावाना उठ गे बूढ़िया तो हो लाई का जाना हो सब कोई अब संजली पर ताकल तू ऐसे माहे अलग ना बैठाल सुने ना इन्हें तका ऐसे माहे घूम गेल कोई आदमी के हमरा नजर ना पड़े लाजे का घूम गेलक सब दोस्त लगता सब दोस्त लग ता बेचारी कह के आई जी त छोटकी पुतोहिया के ना गइल हूँ ताकि तो हमरा बेचारी सेवा कैलक है ताकि एकरो गा देती हो तीन पुतोहिया हमरा घरवा से निकाला लाई ए छोटकी पुतोहिया हमरा घरवा में बोलाए लाई से छोटकी पुतोहिया हमरा घरवा में बोलाए लाई से लाई से छोटकी पुतोहिया हमरा घरवा में बोलाए लाई से लाई से उनके घरवा बढ़ते धाना लाछमियावा से उनके घर बढ़ते धाना और लाछमी से उनके घर बढ़ते धाना ये बात जब सब सुन लेला कि बाप रे बाप छोटकी पुतोहिया बोला लाई आ कितना एखने तीनों पुतोहिया गलती कर ले जैसे जैसे वो मुंह तोप ले वैसे वैसे बुढ़िया के शरण में मुंह तोपला ही गिर गेला
कि आए माई जी हम ना चिन्हले कि तू हमार सास है। हाँ भुलायल है कि ना सास है। इहे से फिर छोट मंझली पुतोहिया लाख वो का कल के माई जी जे खाना बनावे के हमरा उम्र है तोरा से बना भाले जे इतना दिन गलती कली जे हमरा माफ करिया। तीनों पुतो का कल के बूढ़ी के दरबार में माथा के दर तो कहलक कि बूढ़ी माता कहलन कि न तोरा गलती हाउ न ये हमरा गलती है। तोरा ना गलती हो ना हमरा गलती है। जे घरे से तू जैसा सीख के में जैसे ना घर में घरे से तोर माए बाप अच्छा सिखैतो हाल कि सास के तू जइहे तो सेवा करिए जैसे हमरा तू माए समझा है जैसे सास के जइहे तो माए समझिए तो ये दिक्कत ना होती है। जे तो हमहू ना समझ लो कि घरे से जब सीख के अबे न कर लखे तो हम कितना मार गरिया के कितना रोज सिखावित रही मार गरिया के कितना हम रोज सिखाइए। ई के चलते हम तोहनी के ना बोल लेकिन हमरा बोले ना बहलक तोहनी पर हमरा हुकुम जलावे ना हलक काहे कि हमरो तो बेटवा है जे तोरा हमरा जे हम तोरा ना मार हलो कि हो कोई के बेटी है। तो कहले कि आय माँ जी हम ना जाने के तू हमरा इतना सब माना हला जे हम तोरा घर से निकाले भारी पाप कली। तो का कहलक ना तीनों पुतोहिया कि बूढ़ी माता के माता जे छोटके पुतोहिया रही था जे हमरो ही चला। तो का कहलन कि छोटके पुतोहिया कहले कि आई जी जे दुख पर लावा ऐसा बात सुनल तो हमरा सब बूढ़ी के ले जाता हूँ ताकि ना ले जाते 1 महीना रखबू आ 1 महीना सब रखी हा जे पारा पारी पर रखी हा जैसन जैसन रहा जैसन जैसन सब ही रही ना तो अलगे रही थी ना एक साथ रहते एक साथ न रहथुन हाल जे अलगे रहते ना जे हमरो ही जरूर माता जी के भेज। इहो बात छोटके पुतोहिया कह छोटके पुतोहिया कह कि जैसे हम सेवा पानी करके रख ले ही जैसे तेल हाथ गोड़ हाथ में लगावा ही मोटा के गाल उल फुलैले ही जैसे तू हमरा ही भेजी हा समझिया ऐसी सेवा करे के चाहो। तो कही ठीक है। तो जैसे जैसे फिर एखानियों सेवा पानी बूढ़ी माता करे लगला वैसे शिव चर्चा में भेजावे लगलक ऐसे धीरे धीरे घर में लक्ष्मी एकरो ही माने पहले कमा हलक त ना बचा हलक आ कमाए लगलक था। हाँ तो ऐसे कहावत है कि जैसन कर्म करबो वैसन फल ऐजे मिलतो। ऊपरे मरला के बाद कौन जाने कि स्वर्ग में जब की नरक में जाना हो कहे ना हो घर कि हम स्वर्ग में गए कि नरक में ना वैसे ही जे करबा जे इहे कचहरिया में मिलतो जैसन करबा वैसन पाएबा। लेकिन कोई के सास रहे चाहे पुतोहो के ना माने पुतोहिया ले ओकरा बेटी नियन समझमू तो ना पुतोहियो माय नियन समझतो। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय मैया पार्वती की जय।